फोनन पे कर रही जे भौजी इलू इलू। फोनन पे कर रही भौजी इलू इलू। और रानी को भैया पसंद है ब्लू। नैना। देखो भैया, भैया, ए। देखो। सुनो, ओई फिल्म की हम कह रहे थे, ओई फिल्म में इनकी मम्मी ने काम करी थी। इन्हीं के घर से मैं बन के आई, अक्षय कुमार की है, आप लोग देखो जई फिल्म। जोन फिल्म को इनने नाव लओ, बा देखी गओ अक्षय कुमार की। तुम्हारो दिमाग केवल इनकी मताई, इनकी बहन, इनको पूरो खानदान बई फिल्म में काम करते हैं। लेकिन तुम जो भूल गई कि ब्लू यानी नीला एक कलर भी होता है। अच्छा। अच्छा, ऊ में काम करो जात। नहीं, काम नहीं करो जात। तुम कलर की कह रहे हो, हम फिल्म की बात कर रहे हैं। हमने का कही कि रानी के लाने पसंद है, कही के नहीं? ब्लू। बताओ। रानी कुशवाहा। नहीं, तुम ब्लू की कर रहे हैं, लेकिन हम फिल्म की बात कर रहे हैं। मैं कह, हमारी सुनो। आपसे भी क्या वो है, हम फिल्म की बात कर रहे हैं। सुनो पहले हमारी बात। तुम शांत बैठो, बेकार है। अरे सुनो, तुम शांत बैठो, हम गा नहीं रहे। हम गा रहे हैं, तुम लेकिन हमारी सुनो कि तुम जैसे कई एक लड़कन खां, ये तुम जैसे कई एक लड़कन खां, कर कर इशारे लड़वा दे, ये लड़वा दे, वो बिना मौत के मरवा दे। तुम जैसे कई एक लड़कन खां। गोरी बिगड़ गई बारे में, गोरी बिगड़ गई बारे में, तना सुनो जे कुंवारे में, हाँ कुंवारे में, और मजा उड़ते चारे में। पहले हमारी सुनो। छेला, सुनो। ए, ते का करे निपोरा मोरे सामने, ते का करे निपोरा। अरे बढ़ चढ़ बोले इन बातन से, सो पर जे कंठ कटोरा। और छेला तुरतई, ए छेला तुरतई बंधे चले जियो, जो शक्कर को बोरा। मोरे सामने ते का करे निपोरा, मोरे सामने ते का करे निपोरा। छेला तुरतई बंधे चले जो, और जो शक्कर को बोरा है। और प्रेम की बातें, ये प्रेम की बातें, प्रेम में रंधे पड़ जे बड़ो बिलोरा। मोरे सामने ते का करे निपोरा, मोरे सामने ते का करे निपोरा। अरे प्रेम की बातें प्रेम में रंधो, नहीं तर पड़ जे बड़ो बिलोरा। और नारी में, ये नारी में 10 कंदर मर गए, भओ लंका को होरा। मोरे सामने ते का करे निपोरा, मोरे सामने ते का करे निपोरा। काशी राम कत, ए काशी राम कत बच के रही गयो, अबे उमर है 16, मोरे सामने ते का करे निपोरा, मोरे सामने ते का करे निपोरा। ए तोई बेन को भड़ेया ले गओ, ए ले गओ, के ले गओ, तोई बेन को भड़ेया, ले गओ तोई बेन को भड़ेया। देखो, जो भी लाइन चल रही, साहित्य में चल रही, जो समझदार हो, वो सब समझ जाए। के ले गओ तुम्हारी बेन को भड़ेया, ए मंदिर में से डरेया। काहे कई लोग कन लगत के रानी तो वैसे ही वैसे गाउत, वही वही गाउत। हम जा कह रहे के जो हम गा दें ना, अब हम ज्यादा कछु कह नहीं रहे। काहे कछु कछु जने डार में पेड़ में बाय। हमें बे भी आउत, और बे भी हम गलत नहीं गाउत। उनको भी अच्छो अर्थ बताउत, हम धार्मिक में भी गा लेत। ऐसो नहीं कि हम वही वही गाउत। जो जैसो माहौल रहत हम वैसो गा लेत। सुनाई राजेश, ए, सुनो। ए मंदिर में से डरेया, हाँ, मंदिर में से डरेया, ले गओ तोई बेन को भड़ेया, ले गओ तोई बेन को भड़ेया, ले गओ तोई बेन को भड़ेया। ए हमसे ना बेदो, हमसे ना बेदो, हमसे ना बेदो, ए हमसे ना बेदो, नहीं तर हम जोन तोन कर दें। ए हमसे ना बेदो, नहीं तर हम जोन तोन कर दें। रड़ुआ ने यार, एने को लाने जो जाओ। लग जाओ। गोलू, गोलू। हाँ, एने ठांस वही आउत, वो कछु नहीं आउत। जई जई में मारे जा रहे। हम भी वेद की बात कर रहे हैं। गोलू को मान दो, वो बेचारो गावे बैठो तो के गालन दो। लेकिन हम वेद की बात नहीं कर रहे, तुम शांत बैठे रहो। आओ तो तुम शांत बैठे रहो, बोलो। रानी, अब हम वेद की बात नहीं कर रहे। देखो, जो भी गाओ, हमने का कही थी, दो अर्थी वेद में, कछु में भी गाओ, वेद में गाओ। जैसो हमने गाओ, हमने तुम्हारे लाने गंदो नहीं गाओ है। अगर तुम कलाकार हो तो वेद में गाओ, नहीं तो फिर उठ के भाग जाओ। अगर कछु आउत हो तो वेद में गा के सुनाओ। हम भी गाएं, मर्यादित गाएं। ए लो, रोज रात में रो रही खोजन देख लो, रोज रात में। के खोजन रोज रात में रो रही और असुअन से मुँह धो रही। रस की भरी गगर में मानो सो जालिम जहर निचो रही। और के तो काऊ ने बच्चा खा ले, अरे के फिर ग्यावन हो रही खोजन देख लो। रही। और काशीनाथ बिलैया कल्ली सोन देत ना, सो रही को दिन देखो। ए हम सेनाविद हो, हम सेनाविद हो, हम सेनाविद को हम ढकरई के डोर, हम सेनाविद को हम ढकरई के डोर। एकई दचोरा में बन जे है बोर, नैना रंग लागो। सड़क इनके गांव की सवई खुद गई, सड़क इनके गांव की सवई खुद गई, रानी तो हेमंत से। का? हेमंत से का? हेमंत से तुम्हारी बहन। नहीं। हाँ। देखो, हमारे तो वे भैया लगत है। और हम भगवान की कसम खा के कह रहे हैं, हमारा उनके साथ कोई ऐसो वो नहीं है, तुम जो सोच रहे हो जो तो। नहीं, हम गलत नहीं सोचत रानी। गलत सोचने भी ना, हम गलत गा रहे हैं। आंखें फोड़ दें तुम्हारी हम। के काय बोलत आंगे आंगे। काय को मैं जाए हुई तो फुके फुका दे, आवाज तो कर दे रही। ओ तोई पतरी पतरी टांगे, काय बोलत आंगे आंगे, तोई पतरी पतरी टांगे। रुक जा भैया, चुप रहो। का कह रहे भाई साहब? अब साँड़ बैठे थे।